सर्वं वेद विग्रहं याज्ञवल्क्यं मुनिश्रेष्ठं कृष्णं हरिहरप्रभ जितेन्द्रियं जितक्रोधं सदा ध्यानं परायणम् आनन्दं निलयं वन्दे योगानन्दमुनीश्वरं वेदान्तवेद्यं सकलातमैक्यं दयासुधा सिन्धुरनन्तरूपं श्रेयाख्यवैक्यं परिपूर्णचन्द्रं श्रीमद्गुरो नित्यमहं नमामि गणनाथ सरस्वती रविशुक्रो बृहस्पति पञ्चैतानि पञ्चदस्मरं नित्यो वेदवारि प्रवर्तते वन्दे श्री शारदां देवी विस्मादि पञ्चदेवताः गुरुं च रामचन्द्रं च वासुदेवाभिधानकं वेदशिव शिवो वेदो वेदध्याये सदाशिव तस्मात् वेदप्रासावेदप्रासावेस्मिनो भावप्यां कुवन्तो हस्ताभ्याम् आदोदेनार्यासीद महद्गोरस्याशो ग्रेवा अभिक्रन्तावे यवोते यवो यास्मद्वेषो यवयाराते दिविर्वान्तार्च्याय तो वा पृथिव्यै वा सन्नन्ताम्